गौमांस तस्करी करत गिरफ्तार होगे मां बेटी, सूटकेस अंदर 10 किलो मांस। रेलवे स्टेशन में पुलिस के एक्शन, हिंदू संगठन के जबरदस्त विरोध प्रदर्शन। छत्तीसगढ़ के बिलासपुर रेलवे स्टेशन के बाहिर पुलिस ह गुरुवार के रात मां बेटी के एक जोड़ी ल पकड़ ली, जेन दूनों झन ट्रॉली बैग म एक या दू नहीं, बल्कि 10 किलो गौमांस लुका के अपन घर ले जात रहिस। ए पूरा मामला तोरवा थाना क्षेत्र के आय, जिहां मां अउ बेटी दूनों झन गौमांस धर रायपुर ले ट्रेन म सवार हो बिलासपुर आत रहिस। खबर सामने आत देरी हिंदू संगठन मन बड़ संख्या म थाना पहुंच मामला के खिलाफ प्रदर्शन कर सख्त कार्यवाही करे के पुलिस ला ज्ञापन सौंपिच। उहें पुलिस के आशंका हे कि ए दूनों महिला मन ला कोनो बड़े गौ तस्करी करइया मन कुरियर के तौर म इस्तेमाल कर गौ तस्करी के साजिश रचत हे। अब ए पूरा कहानी अइसे हे कि 30 अप्रैल 2026 के रात कन तोरवा थाना के पेट्रोलिंग टीम ला सूचना मिलिच कि दू महिला संदिग्ध हालत म ट्रॉली बैग लेके रेलवे स्टेशन ले बाहर निकलत हे अउ उखर मेरा गौमांस हवय। सूचना मिलत देरी पुलिस टीम तुरंत रेलवे स्टेशन पहुंच गे अउ मिले खबर के अनुसार रेहाना परवीन बानो अउ अलीजा रजा नाम के दूनों मां बेटी ला रोक उखर बैग के तलाशी करे लागिच। बैग के चेन ला खोलत देरी पुलिस मन घलो अकचका गे, काबर कि बैग म कपड़ा या सामान के जगह झिल्ली म बंधाए लगभग 10 किलो गौमांस रखाए रहिस। पुलिस के पूछताछ म आरोपी महिला मन बात ला घुमा फिरा गोल गोल जवाब दे लागिस, जेखर बाद अंत म पुलिस ह दूनों महिला ला गिरफ्तार कर सख्ती ले पूछताछ करिस, त दूनों झन जवाब देइच कि हमन रायपुर ले गौमांस ला अपन काम बर लाए हन, लेकिन इखर बैग म ले कोनो भी प्रकार के वैध दस्तावेज नइ मिलिच। एक्चुअली हमें पहले से एक इंटेल प्राप्त हुआ था कि दो महिलाएं जो है वो कुछ अवैध गौमांस तस्करी कर रही है, उसको लेकर के इधर ट्रांसपोर्ट कर रही है ट्रेन के माध्यम से। तो उसी इंटेल पे हम लोगों ने कार्रवाई करते हुए हमने बिलासपुर स्टेशन में इनकी घेराबंदी करके इनसे जांच, इनका बैग की तलाशी ली, जिसमें हमें मांस दिखाई दिए हैं और उससे अभी तक पूछताछ में उन्होंने एक्सेप्ट किया है कि ये गौमांस ही है। और इसमें जो है, हालांकि जो कहाँ से वो लेकर के आई हैं, अभी तक उन्होंने बताया नहीं है। आगे की जांच में हम लोग इसके एंड तक भी पहुँचेंगे। अभी तक तो जो पूछताछ में पता चला है कि वो अपने पर्सनल कंजम्पशन के लिए ही लेके आए थे, ऐसा अभी उनसे इंट्रोगेशन करके कुछ नहीं निकला है। हम लोग इस एंगल से भी इसकी जांच करेंगे कि अगर इसमें कोई गैंग और इसमें कोई ऑर्गेनाइज्ड नेटवर्क अगर काम कर रहा होगा और रेगुलर इस चीज़ में इन्वॉल्व होगा, तो उसमें हम लोग कार्रवाई करेंगे। गौमांस संग मां बेटी के गिरफ्तारी के सूचना मिलत देरी हिंदू संगठन के सदस्य मन थाना पहुंच विरोध प्रदर्शन करत पुलिस मेर मांग करिच कि ए पूरा मामला के पाछू मास्टरमाइंड अउ गौमांस के अवैध कारोबारी ले जुड़े लोगन ऊपर सख्त कार्यवाही होना चाही। हिंदू संगठन वाले मन के का कहना, एक घांव आपो मन सुन लव। बिलासपुर रेलवे स्टेशन में दो महिला गौ मांस लेके आ रही है, ऐसी सूचना मिली थी, जिसकी सूचना हम प्रशासन को दी और प्रशासन के मदद से उन दोनों महिला को गिरफ्तार भी किया गया। उसके बैग में जब ला करके देखे हैं तो 12 से 15 किलो लगभग गौ मांस मिला है। मैं प्रशासन से, सरकार से निवेदन करता हूँ, इनका जो गिरोह है, ये जो हर महीने गौ मांस की तस्करी करते हैं, और क्या पता ये बिलासपुर में ही नहीं, पूरे छत्तीसगढ़ में कहाँ-कहाँ ये तस्करी करते होंगे। गौ मांस ला के क्या पता किसको ये खाते हैं या लोगों को खिलाते हैं। ये कहीं ना कहीं हिंदू आस्था पर प्रहार है। ये खुल्लम खुल्ला जिस प्रकार से गौ मांस की तस्करी कर रहे हैं, मेरा बिलासपुर प्रशासन से निवेदन है, इस गिरोह का पूरी जानकारी निकाली जाए। ये कहाँ पर गौ मांस काटते हैं और कहाँ-कहाँ सप्लाई करते हैं, खुद खाते हैं या जो-जो लोग खाते होंगे, उन सब की जांच करके उन पर कार्रवाई करें। इतना कठोर कार्रवाई करें कि ये जो गौ मांस की तस्करी कर रहे हैं, गौ मांस रायपुर से ला करके बिलासपुर लेके आ रहे हैं, ऐसे लोगों का, इनका सात पुश्त याद रखें और कोई भी गौ माता की तरफ आंख उठाने से पहले हजार बार सोचे, कोई भी शहर में माहौल खराब करने से पहले हजार बार सोचे। इन गौ हत्यारों पर, इन गौ तस्करों पर कड़ी से कड़ी कार्रवाई करें, हमारा प्रशासन से निवेदन है। अइसे नइ हे कि बिलासपुर जिला म गौ मांस ले जुड़े पहिली मामला आय, बल्कि अभी 6 6-7 महीना पहिली यही बिलासपुर के बिल्हा थाना क्षेत्र के डोदकी भाठा के उड़िया मोहल्ला म गणेश चतुर्थी के दिन एक महिला के गौ मांस काटे वाले वीडियो वायरल होए रहिस, त उहें दूनों महिला के पकड़ाए के मात्र 4-5 दिन बाद बिलासपुर के कोटा थाना क्षेत्र के बेलगहना चौकी क्षेत्र म स्क्रीन म दिखत ए व्यक्ति अपन घर के आंगन म 7 किलो गौ मांस काटत पकड़ाइच, जेखर बाद पुलिस ह एला गिरफ्तार कर रिमांड म भेजे हे। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही त वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर दे करा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सके। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।